छोरी, बात सुन ले, गाम की बात सै या। ठीक सै ना? मैं न्यू कहूँ नीची आकर के बात करया कर, समझ गया? क्यों? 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 तू घणा बणेगा, घणा बणेगा तू। तू नहीं नट। कोनी मानना के तू? परली साइड। हिमाती बण का मन्नै आया घणा ना, पाछली बार तो 20,000 में पेंडा छुट्या था। और इतना ठीक कहूँ। मैं न्यू कहूँ पाछली बार तो 20 में पेंडा छुट्या था, अगली बार लाख तो टपेगा। नू चले जाइए। चाचा, इनने धंधा बना रखा है यो। धंधा बना रखा है, चल। ठीक सै, अरे इनका मुंह क्यों लागण ला रहे हैं? सोच समझ टोकिया अपनी बुआ ने। चल। छोरी, चल जा नी। के बात है? हैं? अरे के बात होगी? वो राह छुटवा रखा था गाम राम ने कह के 15 फुट का, ठीक है, वो जाके बाह आए, मैं तो उस खातर बात करने जाऊं था, पर ये टींगरी हराम की बीज सै, जमा सिर के ऊपर चढ़ गई मेरे। तन्ने बेरा ही नहीं है चाचा इसका, इसके क्यों मुंह लग गया था तू? अरे मैं क्यां ने मुंह लागू था, आप आके छाती में टक्कर मारी जिन सीधी। तू लग गया चाचा पंचायत में, सही बोलू था मैं, तन्ने कोनी बोलण दिया। अरे वो मूर्ख आदमी, लुगाई की चाल सै आज के टाइम पे, अगर एक बार थाने में जाके खड़ी हो जा ना, उस दिन भी या बात करने लग जा, सारे भीतर पावर, आई समझ में? थाना वाले ने बेरा है किसका खोट है किसका नहीं। अरे बेटा कोनी बेरा, रुपया चाले सै तले तले, हर लुगाई की जबान चाले सै। एक बार रो के दिखा दे ना आंसू, उड़े पुलिस पिंगले खड़ी हो जाएगी। तो चाचा मन्ने नू बता, इब या के करके गई है, टुणक सा झाड़ की तरह करे ऊपर नीचे मुंह। बेटा, एक बात बताऊं, शर्म आले की मर होया करे। मैं इस छोरी के मुंह कोनी लागना चाहता। कोई बात कोनी, धक्के मार दिए, ठीक सै। कितने दिन दबा गया पा यो गाम राम, हम ही शर्म करा के, इनने कोई कहनिया कोनी। अरे बेटा, गुंडे का जूत सै ना, हमेशा सहना पड़या करे। कोई बात कोनी, कदी इनने भी कोई टक्कर का मिलेगा, जिद बेरा पटेगा इनने। सोच गलत है चाचा तेरी। हाँ। चाचा, या तो जिद दिखे ना, दूसरी गली में को लिकड़ जाएगा ना, तो फायदा में रहोगा। अरे तो मैं तो उसका बाप तै मिलण जाऊं था, मैं के इसके मुंह कान देण जा था, उसने रोऊं था बेटी का कारण है। फिर किते बाहर टकरा जद बोल ले रहे उसने। तो घर में जाण लाग रही है, पहला माथा मंड गई मेरे। इनका घरां जाण का कोई फायदा कोनी। क्या था भाई? तो यार, म्हारा ट्रैक्टर कड़े टपेगा, गाड़ी कड़े टपेगा, बुग्गी म्हारी। के बात होगी तेरे? ठीक सै, जा आ उनका घरां, फिर बेरा पट जाएगा तन्ने भी। जा आ कोनी, पंचायत करांगे, सीधी बात या है। ठीक सै, कर लियो। हाँ, कोई शर्म कोनी। मुंह में खोसड़ा देवांगे उनके। इब कहिए वो काम करना है। हाँ, चल, चलांगे, देखांगे एक बार। घर में पाके तोड़े माटी कूटांगे। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। रेशम डोरी, झुक झुक गोरी, नीर खेंचती कुएं तै। रेशम डोरी, झुक झुक गोरी, नीर खेंचती। मैं कर दियो और गोबर ना तो। यो काट दिया सारा, कर तो दे रे। मैं आ रहा था, मखा कर दिया। कड़े जा रहे थे थम? मैं घर तै आई जब तक कोनी थे। अरे मैं था तो उरे, गाम कानी जा रहा था। अरे फिर मैं उरनै आ गया डांगरां कानी, मखा संभाल आऊं उनने भी। तू कित तै आई है इबे? मैं तो राख गेर के आई हूँ, हारम घणी हो रही थी कि मैं चूल्हा में थी, मैं गेर आऊँ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मेरे भाई का फोन आया था। के कहो था? वा मेरली भाभी कोनी के? हाँ। उसकी भाभी का बालक होंदो है, तो वा उड़े जागी। तो भाई बोल्या, बेबे आ जा, 5-7 दिन संभाल जा, माँ भी बीमार हो रही है। उरा बीमार होंगे, उनके रे, उनने कौन संभालेगा? एक जगह तो गड़बड़ मचेगी। जी गड़बड़ तो क्यां तै मचाओ, संभाल लियो 5-4 दिन काम ने। मैं तो सारा काम संभाल ल्यूं, फिर रोटी बनानी बस की कोनी मेरे। तो फिर एक काम करूँ। हाँ। 5-7 दिन जाण की बजाय 2-3 दिन जा आऊँ, इतना तो संभाल लियो। क्यों, माँ की भी आसंग हो जाएगी, फिर आ जाएंगे मैं। तो मतलब जाना ही जरूरी है के? तो एक बात बता, बीमार हो रही, जाऊँ ना मैं? देख, ओड़े तो माँ बीमार सही, उरे भी क्यों तू म्हारी बिरान माटी करे है? ठीक सै, देख लियो, थम कहोगे तो चली जाऊंगी। एक रात तो जा आऊँ, मिल आऊंगी। बस बात तो या है ना, जाना जरूर सै एक बारी। बस एक बार मन में न्यू सोच ली ना जाना है, तो चाहे 1 घंटा जाना पड़ो, जाओगी जरूर। तू तो नाट गया, पर मन्ने तो हाँ भर ली थी, इब मैं के मुंह लेकर नाटूं ने? फिर या तेरी गलती सै, तन्ने मेरे तै बिना पूछे हाँ भर ली। ठीक सै, चाल, बाबू तै बात करांगे। ठीक सै, आ जाओ तो। ठीक है, तू ले चालता हला, मैं इसने काटड़े ने पानी पिया दियूं, मैं हस्ती तो पिया दिया था। तगाजे तै आ जाइयो कदे। हाँ, बस यो आया पानी पियांदा है। सरपंच साहब, मेरे गात में बाकी नहीं रह रही सै। उस बूढ़ा माणस ने, ओड़ लोग हो रहा 60 साल का, उन्हें शर्म कोना आई माड़ी भी, छोरी गाल में हेर ली उसने। किसने? राजेश ने। अच्छा। उस दिन पंचायत में क्यूकर उछला था, उस राजेश मेर लेवा था उसकी। वा माड़ी ए बात सै या तो। अरे बाबू, मन्ने गाल में खड़े होकर छेड़न लाग गया खामखाई में। अर ले, हम तो कुछ कह जाते फिर वो बड्डा माणस है, हम तो कुछ कहण के भी कोनी फिर सरपंच साहब। तेरी या कमी तो सै, गाल में बतेरी ईंट रूंदी आंदा है, मार गर्दन ही पाछे देख लिया आपे। भाई, मैंने तो नू सोची, मखा बड्डा माणस है, ले छोड़ दूं। मन्ने के बेरा था इतना गंद खिंडा रखा है उसने। इन बड्डे ने भट्ठा बैठा दिया साबत गाम का। भाई गुलाबा, ये बात तू तो है गलत गाम में, फिर थामे भी कम कोनी भाई। थारे भी या छोरी का भी देख ले, रोज उलाहणे या ले, हर रोज थारे डंडा बाजे नू नहीं छोरे थामे दो साथ, ये गलत बात सै भी। जुल्म कर दिया सरपंच साहब तन्ने। अरे तू भी उनकी मेर लेन लाग रहा रे, उन्ने तेरी वोट भी कोन्या दी थी। अर मैं तेरे के लिए एक महीना फिर लोगां के पायां में खिंडके गेरता, मैं तो पंचायत करूंगा। भाई बात या है, वोट चाहे उसती दी और चाहे ना दियो, बात तो कहनी पड़ेगी पंचायत में हक की। अर थामे पंचायत करण की कहो, मैं तो करवाई दूंगा, शाम ने पंचायत करवाई दूंगा, तड़के को तड़के कराई दूंगा। अरे फिर मैं भी राय की बात करना हूँ, राय की बात की है। राय की चलेगी पंचायत में बात, ये नू कोन चले, उसती वोट दी है, उसती कोन दी है। अर थामे भी समझ जाओ, सारा गाम कहे थामे रोज यार लड़ो हो, रोज कदे किसे गेल, कदे किसे गेल। रोज तो भला कि मैं तो गलती थारी भी पाओगी। अरे सरपंच साहब, हम के पागल हाँ, हम लोगां गेला गालां में को बैठते फिरांगे। तो भाई यो गाम पागल है, गुलाबा को सारा रुक्के मारण लाग रहा भाई, रोज रोला करे है। और पर्ची वाला केस आ ना भाई, पर्ची तो कोई किसे दे, कोई किसे दे, ये तो चल्या करे इलेक्शन में। ओ बाबू, इस पंचायत में है ना विश्वास करना छोड़ दे। मन्ने नू कही थी, जो सा टकरे उसे का सिर फोड़ो और गर्दनी थाने में जकड़ो। अपने आप मान जाएंगे सारे के सारे। अर इतना बैठे रहोगे, चश्मे ले दो रहा है, ये नुआ रखेंगे। सारी बात ठीक कहो बेटा तू, यूं नहीं कुछ भी करण का। ये भी सरपंच बन गया, नू कहा करें बोल्या, गम लिकड़ी और बच्चा सुखी। भाई ठीक सै, थामे जब थाने तहसीलां में जाओगे नहीं, फिर भी करना फैसला पंचायत ने है। ओड़े डंड लोगे दोनों थोक, और फिर भी फैसला तो पंचायत में ही होगा, पर भाईचारा बिना फैसला नहीं होगा। क्यों बात सुनने लग रहे हो इतनी? हमने इतनी बात ना माननी, चल कल पंचायत में देख लेंगे। मैं तो गाम की शर्म तै आया हूँ। निकल छोरा एक लाठी धरे था और एक ठावे था। ओ भाई, मेरा भी गुलाबा क्यों सर में दर्द कर दिया। मैं तो पंचायत करवा दूंगा और ओड़े हो जाए फैसला, बतला ले आगा। बाबू, महावीर मैं भी खूब रोए तेरा का, मत ना इसकी गेल्या लागो। सुखबीर एक नंबर का बालक था, युवा चेहरा, बढ़िया बात करे सारी। अरे था तो एक नंबर का बालक है, यो तो स्याने कोन मानदा, तड़के 4 बजे आया खड़ा होया था, मुंह भी कोन धोण दिया। जितो इसना ना भाई लग्या करते ना, उनती बाबू का हाल है, आजा। हाँ, इन्हें कौन पूछा था? अरे बढ़िया फैसला करवाना कल ना सरपंच साहब, फिर तुम न जाने, देख लिए। तू उरे मेरे धोरे बैठी, इतने एक कप चा नहीं बना ली? मैं सोचूं बाबू आ जा यार, कट्ठी बना दूं यार। कट्ठी के चक्कर में ले आए गए। तेरी तो किस्मत भी घणी अच्छी सै। बाबू। क्या हो गया बाबू? ना, किमे तो बात होई सै। क्यों? पर नू मुंह क्यां तै लटका रहा बाबू? हैं? लटकाने का टाइम आ गया बेटा। क्यों? आज टाइम इसा आ गया, गुंडे की जीत और हार उन्हें की सै। और शरीफ आदमी का तो कुछ जीना है कोनी। तो बाबू किमे बात भी हुई होगी, बात तो बताओ। बेटी, बात तो बहुत बड़ी होगी, बताने में भी शर्म आवे, तन्ने बताऊं भी के? बाबू, बात ने घुमाण के लाग रहा है, जो बात सै सीधी सीधी बता दे। अपना वो सीर आला राह कोनी के? हाँ। वो बाह दिया गुलाबो होर ने। क्यों? भाई, ठाडे के दो बाटे, के जोर सै। अच्छा, वा बात कहण खातर मैं जा था गुलाबा के घरी। भाई, थमने राह क्यों बाया? तो गुलाबा आली छोरी कोनी, काजल। हाँ। वा मिल गई बेटा। और उसने कोई बड्डे छोटे की लिहाज कोनी करी। छाती में धक्के मार मार के, धक्के मार मार के बात करी। फिर मैं मखा छोरे ने बताओगा, गरम खून सै, कदे किमे कांड ना कर बैठे। अरे बेटा, कोई बात कोनी, बालक सै, उसमें बालक बुद्धि। तो बाबू, उस टींगरी की इतनी हिम्मत कत्तो होगी? बेटी, हिम्मत की ना पूछे, आजकल के बालकां भरोसा कोनी। तो तन्ने उस तै बात क्यों करी बाबू? वा तो सै ही नकचढ़ी, उसने तो इज्जत बेइज्जती का किमे बेरा ही कोनी। अरे बाबू, या बात तन्ने कल ही बतानी थी, किमे राह घाट घाल रे। किमे राह घाट कोनी लिकड़े। क्यों को लिकड़े बाबू? ना। गाम जीवा जागे सै, सरपंच रह्या। सरपंच के धोरे तो ताण लाग रहा हूँ। फिर वो के बोल्या? वो मेरे तै पहले जाए खड़े हैं, उन्होंने तो सारे इल्जाम मेरे ऊपर लगाए। सरपंच ने तन्ने बेरा के के सुनाई मेरे ती? बोला, "तू डूब गया बुढ़ापा में।" अरे गाम की छोरी सै, कम तै कम बोलण का सलीका तन्ने होना चाहिए। अरे ये बात बेटा सरपंच ने कही है मेरे ती, मन्ने उड़ै तै ना कुर्सी पर तै उठना मौत हो गया, मेरा जी ए जान मारती, पूछे किस तरह हूँ। और बात, उन्होंने केस की धमकी दी है बेटा। उनने तो केस भी इस ढाळ का लगाया है कि गाम में नाड़ ठाण जोगा कोनी रहा तेरा बाप। बाबू, फिर तो उन्हें की चलेगी इस गाम में, वे रहवेंगे ठाडे में। तू चिंता ना करे, राह घाट तो लिकड़ेगा बेटा। गाम राम बसे है, रहवां तो आप ही भी गे, पर अपना ही सरपंच ने कोनी मानी, उसे तो सिखाए गए हैं। गुआंढ के सरपंच और भी हैं, उनके धोरै जाके आऊँगा, और जो बड़े मोजिज आदमी हैं, उनने कहूँगा, तड़के पंचायत करेंगे ना, उसमें पहले बुला लेंगे आप ही। ठीक सै बाबू, कर लियो। तू है ना, तेरे ताऊ साल लग जाके आइए एक बार। कोई नहीं, जा आऊँगा। वो एमएलए धोरै बैठे बेटा, और ज्ञान की बात कहनी आ रहा की। ठीक सै, ठीक। चिंता ना करिए कहीं की, कोई बात पूरी की नहीं होगा। मैं तो टेंशन होगी जी, कदे बाबू खामखा किमे सोच ना जा। दिमाग खराब हो रहा है के तेरा? किसी उल्टी बात करे है? तो आप सोचो तो, केस भी किसा लगाया उस टिंगरी ने। केस की तो ठीक सै, गाम में बेइज्जती होगी बाहर। तो? नू कर, पहला तो तेरे घरां फोन कर दे, नू कह दे मेरे पे कोनी आया जा। ठीक सै, करूँ। और बाबू की रोटी घाल दे। घालूं। कई दिन में आई? हाँ, कई दिन में के आई, पहली तो मैं म्हारे घरां बिक्गी। अर आया पाछे वे कणा के मैं करपैन लाग गई, और कणा कढाण लाग गए। बलक न रह रही है 3-4 किल्ल्यां की। कढवाए? और 5-6 किल्ल्यां की तो काढ ली, 3-4 किल्ल्यां की रह रही है। अच्छा। हाँ। बेच भी आए? बेचण नै तो तन्नै बेरा ए है, गेले ट्राली मंडी में ही जावे। हाँ। वो आखिरी आली होवेंगी ना, दो तीन ट्राली घरां तार ल्यां। जो सी लागे तो बेरा है, तामने रे। हमने तो कोनी कढाई है। हाँ, थारी पछेती है, कुकर है? पछेती है, मैं तो पड़ी टंकी खाली गल्ला ही घाल्या करां। फिर पाणी घणे ला रखे तामने तो, थारी निग्गर है। हाँ। हैं? फिर सरसम, सरसम भी थी के? सिरसम तो कदे की काढ, बेच, पीसे भी बरत लिए। बस क्या बरते, के ब्याह करया ही था? आए ब्याह म्हारे घरां जाए थी, मेरी भतीजी का ब्याह था रे। फिर सारे उड़े ला आई? सारे तो क्या ना ला आई, न्यू 15-20 हजार तो लाग गए। अच्छा, ऐसा के करके आई? हाँ, के करके आई, देख भतीजी खातर सूट लेगी। भाई थोड़े बहुत कन्यादान में भी घाले। अच्छा। और एक मैं ये अलमारी दी मेरे नाम की। फिर तो नाटा था मेरे भाई तो। खूब नाच के आई है भी ब्याह में। नाचे तो गए भरण ब्याह में। हाँ। हैं? अरे बाड़ा ही रामफल की छोरी कह रहा, मैं तो उनके जाऊं थी। अच्छा। फिर मेरा याद आई, मैं मूर्ति फेटे घणे दिन हो गए, मैं पहली मूर्ति धोरै जाऊं, फिर रामफल के जाके आऊंगी। अच्छा। हाँ, उसने भी तो छोरी का ब्याह धर राख्या, तन्ने कोनी बेरा? ना, मन्ने तो कोनी बेरा। हैं? ब्याह का ऐसा ही बेरा पटा है। क्या तो है? और तोले गद धर दे हैं, जबे कर दे हैं, 2-4 दिन का बीच धरा तो ऐसा है, बस 15 दिन का। हाँ। वो पहले जमाने गए भी ना धरया कर दे। हाँ, पहला बिना बिना पहला गाउण लाग जांदे गीत। नहीं तो थारे म्हैंस दूध देवे है के? देवे है एक। हाँ, फिर मामने 2 किलो घी दे दो। ना, घी तो कोनी, म्हारा तो बड़ा परिवार सै। ए, म्हारी भी ब्याह जाएंगी, दो ब्याहूंगी इकट्ठी। अरे एक देवे है, वो तड़के टिंडी लिकड़न है, वाए खा जावां हां। अच्छा। वो सांझ न रोटी चोपड़न न कोनी बचदा। सांझ न चोपड़ी खा लिया करो, फिर सारी पूरी तड़के कर लियो हो। ये बेबे, ले, अन चोपड़ी क्यूकर गेटी तो उतरेंगी? फिर उसमें बचा लिया करो, क्या लग रही? अब तू 2 किलो दे दे तो तेरा के मैं देऊं? म्हारा तो बड़ा कुनबा है। दिखा। ऐसे तो तेरी बहन जोगी हो रही, उस खातर कोनी देख दे? ए बे, म्हारी तो छोरी की मर्जी है। इबे तो उसकी पढ़ाई पूरी भी कोनी होई है। अर जद वा कहेगी, जद कर द्यांगे, फिर हम दाब कोनी देंदे छोरी पे। ठीक है, छोरी आई चाल आज कल, पढ़न जी करे तो पढ़न दे। और वो अपना वाला जमाना अलग था, माँ बाबू ब्याहण की कहा करते, जद हाँ भर लिया करते। हाँ, चाहे खुंड गैल ब्याह दी। हाँ, उसे गैल जाना। जाके आऊँ, रामफल की भूख है, फिर वा कुआड़ भेड़ के सो जाएगी, उनका तो एसी लाग रहा है। अच्छा। हाँ? ठीक सै, जाया, फिर कुआड़ कोनी खोलेगी। सारे जाड़े दे इकट्ठे ठा ल्यांगे फिर। अरे ऊपर बरड़ा छाता भी है, जब उठ गया नहीं, अड़े भाज्या भी ना लावे, फिर ना लावे। अड़े तो भाज्या भी नहीं जागा तेरे पे तो। वो तो ठीक इसी भूंडी चमड़ेंगी। मेरे पाछे लागी रे सारी है। तसला सा कड़े पड़्या है, तो कट्टे म घाल ल्यूं, ताहम तो उड़ेगा यो। ल्याऊं हूँ मैं ठा के न, क्यों? रहण दे, मैं ले आऊंगी। अरे उखळ का नाश क्यूकर करया? हाँ? उखळ कोनी, ये पौधे लाण आली वा है। मुरत तेरा भला। और इसमें लगावांगे, सीधी करके लगाऊंगी इसने मैं। नर्सरी में जाऊंगा कल ने। हाँ, पांच चार पेड़ और ले आऊंगा गुलाब के, बढ़िया बढ़िया छांट के, रंग बिरंगे। किरलिया है, देख नीने ना बड़ गया, मन्ने तो डर लग गया था तो। मैंने कोई किरलिया मार दे, ये उरे ने फिर भाज जावे है। दिखता तो कोनी कोई उरे। मन्ने भी कोनी लागदा। एक मिनट, परे ने कौन बोल रहा है फिर? आज देखा। चल। करेलिया मारना तो किमें नहीं हो रहा, न्यू हैंडे जाकर कर ले। चाचा। आ जा भाई। चाची राम राम। राम राम। ठीक सै चाचा? हाँ, ठीक ठाक बेटा। के होया? बातें करण आए थे। बात? क्यां की बात है? सरपंच धोरै गए होगे ताम भी। हाँ तो? फिर गाम की गाम में क्यों पंचायत कट्ठी करो? ले बोल। और के चाची, दोनों घरां की बेइज्जती सै, थारी भी अर म्हारी भी, के धरया इन बातां में, किम्मे कोनी आणी जाणी। सुन ले बात है, हैं? इसका मतलब म्हारै छोरी है तो बेइज्जती म्हारी होगी, हैं? अरे पर यार, उस मुंडास आले नै माड़ी भी शर्म कोनी आई, बता, जात की गेल्यां अलबाद कर दिया ना। चाचा, तू बोलण के लाग रह्या है? एक बारी सोच तो ले, इतना बड़ा आदमी पे इस तरह का इल्जाम लगाण लाग रहे। इसका मतलब तो फिर मैं झूठ बोलूं हूँ, मेरी ए गेल्यां हरकत होगी अर मन्नै ही झूठा बनाण लाग रहे हो, थम तो बहुत स्याणे। अरे नणंद, थोड़ा बहुत तो सोच ले, चाचा गुलाब में अर मेरे बाबू में के फर्क सै? वो भी तेरे बाप ए बरोबर सै। बेटी, उसके बाप बण के करतब तो कोई नहीं, वो कोन सुधरे मुंडास आला, कम तै कम उन्नै शर्म आणी चाहिए, गाम की छोरी बोल्या, हैं, बाळकां बरोबर, अर फिर भी उसकी ऊंच नीच करे रहे। चाचा। नू कोन मानै वो, मन्नै बेरा है क्यूकर मानेगा। जब उसको थाने में पट्टे लागेंगे ना, आन मिलो सजना, जब सुधरेगा। चाचा, हाथ जोड़ूं हूँ, तेरे पाँव पकड़ लूंगा, इसा काम मत करिए। अरे हो रही है, जिन पाया है ना, जांदा रह आड़े तै। पैर तू कोनी, तेरा बाप भी पकड़ेगा और वो भी भरी पंचायत में। अच्छी बात सै चाची ये। आड़ै आ गया मुंह उठा के ना, उस तेरे बाप नै कोन समझांदा तू? उसकी आशिकी मारण की टेम है या? चाची, आपां नै के बेरा उस टाइम पे के बात होई है अर कौन सच्चा है अर कौन झूठा। मैं तो फिर भी हाथ जोड़ के न्यूए कहूँ हूँ, मोक दो इस बात नै। माँ, इसका मतलब तो यो न्यू कह है कि मेरे बाबू सच्चा है अर या झूठी है, मतलब तन्नै मैं झूठी बणा दी। बेबे, मैं नू कोन कहंदा। देख। भाई, तन्नै बिना कहे सब क्यां कह दी, ज्यूकर आए हो ना न्यूए उल्टे हो लो इब, कई बार हो ली, हमनै ये बहसबाजी कोनी चाहिए, हम पंचायत में बात करेंगे। बेबे, या चीज तो मैं कहण लाग रहा हूँ, इन बातां तै है ना, कदे तई के बैर बन जाएंगे। अरे ओ छोरा, बैर बंधण की धमकी किस तै दे है? सारी उम्र न्यारां में टांग तुड़वाई है। मैं धमकी कोन देंदा चाचा, मैं तो जो बात सै हक की वा कहण लाग रहा हूँ। हो रहा है काके? होगी थारी बात। दिमाग खराब हो गया तुम्हारा। बाबू, होगी इनकी बात, चलो इब, चल तै कर इसनै, न्यू ना जावे यो। भेज ना बाबू, खड़ा खड़ा देखै है। ये बेशरम होके जांगे, नू कोन जावां ये। आगे मुंह उठा के ना, बता के लेण आए थे आड़ै ये? जमा जात घेर राखी है माँ इननै। उसका तो है ना, मैं खंडकाले का पूरे गांव में हुक्का पाणी बंद करवाऊंगा। इनका तो खानदान खत्म सै, शुरू तै। इनका दादा भी न्यू था ससुरा का। कर लियो काम। कर ले। देख ले भई संपूर्ण, जो फैसला थाम ही करोगे, वो ही मान्य होगा। भाई, करण की तो कोशिश यही करांगे। और भाई, छोरी जा घणी ऊपर हो रही है, तो फिर उसनै और थोड़ी दाब देंगे। वो तो सारा गाम राम नै बेरा है, क्यों सरपंच साहब? ना, सही बात है बिल्कुल। ए भैया, शिकायत कई आली। कई बार पहले भी आली। पहला भी आली, या मारै तो सै आप टक्कर और नाम ले दे है। इनका और ही बेइज्जती करे। ले बाबू, बैठ ले पंचायत में। ये तो शुरू होते ही म्हारी कहण लाग गे, इन्नै तो हक का फैसला करया ही कोनी। थारी नहीं कहंदे हम, थारे लक्षण देखे हैं रोज के, गाम नै सारा बेरा है थारा। सरपंच साहब, तम तो सारे ब्लेम म्हारे ऊपर ला दिए। अरे इसनै शर्म आणी चाहिए, रोड माणस नै, बता। मैं तो पहले ही न्यू सोचूं थी पुलिस केस कर देवैं। अरे शर्म तो तमनै आणी चाहिए, ऐड माणस पे तमनै इल्जाम लाया। पहला तो चंद्रपाल पे लाया था, उसमें भी पाछै बेरा पिट्या गाम नै, भले इसे दी टक्कर मारी थी। ये चाचा, पहला भी न्यूए गड़बड़ हुई थी यार, और गाम में कई बार हुई थी। या छोरी है के गाम में एक गेड़े गेला, मतलब इसके बारे में कह पे पंचायत होली गाम में, जित भी वो 20,000 रुपये वो पंचायत ते दोषी कुहावैगी, इसमें अपन गलत लाए हुए हैं। नहीं भाई, पाछै बेरा पट्या था उस बात का। इस तरह तो देखो, या जान के टक्कर उम्र की भी हिसाब देखना चाहिए। और इसका खंडकाला की इज्जत भी तो देख ले कम से कम। गुलाबा, तू समझा छोरी नै। अरे यूं कड़े का इज्जतदार है मेरे तामे करो, तामे करो, ल्यो छोरी की मेर। और इसती ब्याह था के टपाए तो क्यों बिना काम का और पुगाड़े। अच्छा, ले बाबू, इब ये बताओगे कि मन्नै कौन ब्याह होगा और कौन नहीं ब्याह होगा और कोड में ब्याह होगा? हाँ, तो फिर इसे आग लगा भी छाए बसाओ। पंचायत में तो अपनी जबान पर लगाम लगा ले। तू भी तो बोलण लाग रही है, तू के पंचायत में ना खड़ी, अब तू के छोरी लुगाई कोनी? अपने आप नै देख ले। कसूता काम है भाई, इननै मेरा ही परिवार पावै सै के? इस तरह काम तो कोनी करती या बुढ़िया। अरे थाम इसनै सती छोरी आले काम करे के? रोज या एक ऊपर टकराव है गाम में। अरे थाम इसनै सती सावित्री कहण लाग रे। अरे यो जाण के टकरावै सै, खानदानी लुच्चे हैं ये तो मेरे यारे। अरे इतना बुजुर्ग आदमी किसा खानदानी में बुजुर्ग है, क्यों? अरे उसते पूछ। सरपंच साहब, कति जुल्म कर रहे हो, इसे की मेर लेण लाग रहे हो, यो के राजा हरिश्चंद्र सै? हाँ भाई गुलाबा, इतना सा तो तू भी कोनी, ना तू हरिश्चंद्र है। यो पंचायत का फैसला सै, बार बार तू भी कोनी मानता, लेवै सर भोंकी मड़ंगा, बीच में पा दे सै। अरे मानूं क्यूकर, ढंग सर का फैसला जबे तो मानूंगा। मेरे घर की इज्जत कोन के? हाँ भाई गुलाबा, ये पंचायत का फैसला है, कोई सी मामूली लेण लाग रहा, तो के साथ है इसमें। सारी हाण बार बार पंचायत वाला चलना लाग रहा तू। अरे हो रही सै पंचायत, सारे बकवास करें हाड़े, मेरे कानी तो कोई बोलता ही कोनी मेरे यार, मन्ने ना मानना इसा फैसला। भाई, हिसाब की बात तो भी माननी पड़ेगी गुलाबे। अरे हो रही है। 20 आदमी तो हम गलत नहीं बोलते। इसी पंचायत ने चूल्हे में दे मेरे यार, जो मेरी इज्जत नहीं समझती भाई। यो तो धर्मेंद्र इसा है, दिन में आ गया मेरे धोरे। अच्छा। बोल्या म्हारे हक में फैसला दे दिए, बोल्या मन्ने वोट दे रखे हैं। हम रिश्वत से फैसला नहीं करते। जिस पर वोट ले रखे उसे का हक में फैसला देंगे? पंचायत करेगी जायज बात, नाजायज कोनी करे। डट जा, तू भी गाम की फिरनी के ईंटां रुपये खान लाग रहा है ना, तन्ने भी रगड़ूंगा। आहो रगड़वा दिए भाई, कर लिए तुम्हें। वो तो सरकार के खा रखे हैं, तेरे कोनी खा रखे। सरपंच साहब, इसने पड़ गई आदत हराम का खाण की, ठीक है? और अड़प का पैसा जिसका आण लाग जाए ना, वो फिर भगवान ते भी कोन डरे। हाँ, नुए करया करो, बेशर्मी पार कर जे हैं। हाँ, अगर शर्म आला होंदा तो बैठ्या रह पंचायत में। बैठ्या रह रे। हाँ, झूठा आदमी भाज्या पंचायत छोड़ के। एक दिन तो डरना पड़ेगा इसने भी। हाँ। समझ में आ जाएगी। बिल्कुल आवेगी, झुकना पड़ेगा। ये किसे टाइम तो आवेगी। हाँ, बताओ, झुकना पड़ेगा एक दिन इसने भी। ठीक है सरपंच साहब, है? ठीक है भाई, कोई बात कोनी। बोल के। और तेरा गेला गाम है, चिंता ना करे। ठीक। और भाई खंडकाला। या तो रोज उत्पने रखे है। और तांदी आड़े बैठ गई। तू सोच क्यां तै करै है इतनी? माँ। इबे तो तेरी माँ बैठी है, जीवै है। जीवै तो है, लेकिन वो के होया पंचायत में तन्ने दिख्या है ना, उनने तो सारयां के आगे मैं भुंडी बना दी, अक मन्ने झूठ बोल रखी है। अरे इसे इसे पंचायती बहुत देखे मन्ने, ये बिना पिंदी के लोटे हों, कदे निन्ने गिरड़ जां, कदे निन्ने। तो माँ, तन्ने बेरा है, मेरे सब कुछ बर्दाश्त है, पर न्यू हार बर्दाश्त कोनी। अर जिस तरिया उड़े बेइज्जती हुई है, इस तरिया मेरे ते कोन्या जिया जा। ए मेरी भोली बेटी, के बोले तू? अर तेरे तै घणा दुख मन्ने है, मेरी बेटी है तू। अर इनका गेला तो मैं वा करूंगी जो से खां ना कुत्ते खीर। इनका इसा केस लगवाऊंगी के पूरी उम्र जेल में सड़ेगा, कोई जमानत करण आला नहीं मिलेगा इसने। माँ, मन्ने नहीं बेरा तू के करेगी और के नहीं करेगी, बस उसका काम बन जाना चाहिए ना। मेरे ते न्यू इतनी उसमें जिया कोन्या जा, मैं मर जाऊंगी, बताऊं हूँ। बस इब आपां सारे पंचायतियां ने धमकाया इन्हें, आप आपके घरां गए ने, इब उनने बेरा है ये के करेंगे। किसे ने किमे कोनी बेरा, बस मन्ने बेरा है इब मैं के करूंगी। बेटी, करूं तो इब मैं गी, बस तू आराम ते बैठ के देख तमाशा। उनने नू कोनी बेरा तामने किस ते पंगा लिया है। जो भी करे ना, जल्दी करिए। मेरे भीतर में सबर नहीं रह रहा है इब, और वो सबर आला बांध कद्दे भी टूट सके है। मेरे भीतर में आग की तरिया खून उबलन लाग रहा है माँ। बेटी, आग तो मेरे भी बहुत लाग रही सै। तेरे बारा में ओड़े किमे किमे कहवे थे। फिर या तेरी माँ बैठी है ना, मन्ने भी मीरा कह दे हैं। इस बात का नतीजा मैं तौली ही दिखाऊंगी। और तू सोच ना करे, मन्ने न्यू बता, चल के खावेगी आज भी? माँ, खा रखा है मन्ने। इब तो बस मैं उसकी अच्छी आली रे रे माटी करवाना चाहूँ हूँ, और उससे के बाद मेरे भीतर में टूक उतरेगा और पानी जाओगा। तो दुश्मन ने जदे हरावांगे, खुश रवांगे, खूब खावां पीवांगे। मतबल तू चल। चल। भूखा रहना तो कोई हल कोनी बात का। आ गए बाबू? हाँ, आ गया बेटा। ये प्रदीप कित गया? बाबू, वे तो ड्यूटी पे चले गए। अच्छा। हाँ, के होया, किमे काम था के? काम तो के था बेटी, बस न्यू है, गाम में चर्चे चालने शुरू हो गए। तो बाबू, ये पंचायत में बात हो ली, के चर्चे चाल रहे हैं? ए बेटी, पंचायत का फैसला तो अपना हक में आया है, पर वह बेशरम आदमी सै, न्यू कह हम केस करांगे। बाबू, इब तो केस का कोई मतलब ही नहीं बनता, जब पंचायत में फैसला अपने हक में आ गया। बेटी, न्यू कहा करे, सबर का फल हमेशा मीठा होया करे। उनने कानून में भी जाण दे, कानून भी तो सच्चाई का साथ देगा। अक उनके गेल हो लेगा, ये तो गाम राम से कोनी मानी ले। उड़ै चाल के देख लेंगे, कितने गुच्चे कूदेंगे। बेरा ना बाबू, इननै तो जमा ए है ना, बेइज्जती तै डर ए कोनी लागदा। सारा ही तो कुणबा एक जिसा हो रहा है, नू भी कोनी एक आध आदमी में भी समझ सै। समझ कुणसे में कोनी, शर्म आला समझ्या कर बेटी, जिनकी इज्जत पल्लै हो। अरे इननै तो बेशर्माई ले राखी है, पूरे गाम में उग्गे हो रहे हैं, नाम लिकड़ रहे हैं। अर या छोरी है ना, सब तै घणी फेमस हो रही सै अपणे गाम में। गाम गाम में नहीं बाबू, या तो बाहर के टिंगरां गैल भी, गाम में बैठ के आवै बाइकां पे। बेटी, वा चाहे किसे गेल बैठ के आवै, आपां नै के मतलब अर के लेणा उसतै। बस मन्नै डर इस बात का लागण लग गया, अगर केस करेंगे ना तो कोर्ट में बेटी रुपये लागण का राह हो जाए, किते वकील करणा, किते पुलिस आळां तै मिलणा, बहुत घणा खर्चा बढ़ जाएगा। कोई ना बाबू, तू चिंता ना करे, एक बार थारा बेटा आ जाए, फिर उनतै बात कर लियो। हाँ बेटी, बेटे तै तो बात कर ही लूँगा, पर चिंता इस बात की खाण लाग रही है ना, मसां ही तो सांस आण लाग रहे हैं। एक किमे तो 12 घंटे की ड्यूटी करके आवे, और दूसरा ऊपर तै खेत आला काम सारा उसनै करणा पड़े। पर करां के बेटी, कितना समझेगा छोरे नै, कड़ै कड़ै फांस दूँ। अच्छा बेटी, नू कहूँ था, आग सै के चूल्हे में? ना बाबू, आग तो कोनी, करनी पड़ेगी। आप बैठो, मैं भरूँ होका। हाँ, ठीक सै बेटी। छोरे नै के जवाब दूंगा, के समझाऊंगा? छोरा आप आग बबूला, बाकी इतना ठंडा छोरा है ना, भगवान किसे किसे कै दे हैं। इब तक मुंह जबान कोनी घाली उसने। कुछ समझ में नहीं आंदी। या भैंसड़ी लेकर जा रहे ना, तो घरां ले जा खुट्टा कै बांध दियो। और या आप मेरी सासू वाली इस गर्मी में देख, इस पाणी नै कोनी छोड़ के राजी। आ रहे होंगे नजारे इब तो। कसर रह रही हो तो बता दिए, वो भी पूरे कर दूंगी। के कसर रह थी अर के पूरे करोगे थामी? ठीक, थामी नै तो है ना झूठ बोल के लोगां का धन ऐंठण की आदत सै। शर्म कोनी आंदी के तन्नै बुड्ढे ढींगे, थारै है के खाण नै? घर में तो दाणे कोनी, जी तो इसा करे तन्नै जोहड़ में बगा दूं। लाडो, बेटी, तेरे खेलण खाण के दिन हैं, अर यो टाइम है ना, सुथरा ढाळ बिता ले। बेटी, कोई दिन में पराए घर की हो जाएगी। बात सुण, ये लाडो कुड्डो मेरे तै कहण की तो जरूरत है कोन्या। अपणे घर में हो ना, उन्हें कह लिए, मन्नै बेरा तेरी किसी नजर सै। छोरी, एक तो न्यू देख, तेरा बाप बरगा हूँ मैं। होगा बाप बरगा, तेरे किसे नै बाप बणाऊंगी के मैं इबे? बाप बरगा है तू, तू ना नौकर भी कहवाण के लायक किसे के घर का। ये तेरे तो आंखली कोनी जुबान में। मेरे क्यों आंखली होगी जुबान में? जुबान में हो थारे कैसे के, जिनके घर में दाणे ना, बाहर बड़े बड़े चौधरी। छोरी, ये छोरी, हद होगी बेटी, तू तो बहुत घणी बोल रहा है। मैं तो उस दिन भी न्यू सोच गया था, मखा कोई बात कोनी, टाबर सै ले, गरम खून सै। अच्छा, पंचायत में इतनी मेरी बेइज्जती करवा के तू मन्नै टाबर बतावै है? तेरे कैसे घणे देख लिए मन्नै, अर घणे देखण लाग रही हूँ, अर तेरे कैसे संभाले हैं। देखता जाइए घी तै मेरा जब गलेगा, जब तेरा पाछा टूटेगा। इब इसतै तो चालै है, फिर इसतै भी ना चाल पावैगा। न्यू देखिए, हाथां में व्हीलचेयर पकड़वा दूंगी। खून का रंग है ना, तन्नै दिखा दिया आखिरी में। ये तेरे दादा, परदादा, तेरा बाप, तेरी माँ, और रहंदी सुहांदी तेरी बुआ, सारी इसे नस्ल की थी। जो आज या कोठी गाड़ी बैठे हो ना, या पूरा गाम में तै रुपया खींच खींच के बणाई बैठे सो। पूरा गाम नै न्यू बेरा है कि थारा खानदान कितना का भला है। रो मगरमच्छ की औलाद। नू बता। छोरा, गळ छोड़ दे। के बण रह्या तू? बणना क्या होता इसमें? के बण रह्या रे? गिट्टी छोड़ दे। मैं हूँ, म्हारा खानदान नै गंदा बता तू। सही फिर। ताम भी बोलण चाहे हो? क्यों? भूल गया उन बातां नै? तेरा बाप है ना, हड़ौती सांग में जा रहा था और सांग आले उसकी गेल्यां पड़ लिए और वो घाघरी है ना, म्हारा खेत में आण के सुखाई थी, मेरा दादा नै आड़ दी थी और ताम आज बोलण जोगे हो। बात सुण रे छोरा, ये पुराणी है ना, बातां का जिक्र ना करे। अगर मैं चिट्ठे खोलण लग गया ना, तो आड़ै शर्म नाम की चीज तो सै ही कोनी तेरे। ठीक, बेशर्म है, जमा गया गुजरा। अगर मेरा छोरा नै बेरा पट गया ना कि तन्नै गिट्टी पकड़ी है, तो तन्नै जान तै मार देगा, गारंटी दूं मैं। समझे? भाई, सुणै के है? मार नै इसकै बुढंगड़ कै। तेरा जाम है, वो लंगूर मारेगा, हाँ? हाँ, जान। लंगूर मारेगा के? तू उसे का भरोसा शिकार करे है, हैं? हट। छोरा, देख ले। ऐसे मारे, बात करेगा तू, हैं? बोलिए। तू जवान छोरा, मैं बूढ़ा दिखूं जी, ऐंठ रह्या के तू? तेरी मुच्छां पाड़ दूं घाड़ गेर के नै। और तेरा लाल का गजा के नी मुच्छां बाल दिखाई दिए। नुकइयां पाड़े गड़े। आठिया औलाद का के? घणा फालतू ना बोले। छोरा, बात सुण ले, अगर मूछ का एक बाल ही पाट गया ना, तो यूं समझ ले, नाश हो जाएगा। बड़े बड़े बोल रहे हैं। कौन डटे जांदा है? क्यों? जबान का ताला कौन लगदा है? ये ताला के लगाओगा तू मेरी जबान का ताला, हैं? के है रे? के है बोल? के है? के कर देगा तू? साले कुत्तेड़े, हैं? बात सुन ले रे छोरा, या बात तन्ने बहुत भारी पड़ेगी। तू भारी पड़वाऊंगा। घणा स्याणा ना बणा, तोड़ के हाथ में पकड़ाई दूंगा। तोड़ ले बेटा, हाँ। तोड़ ले। तम तो कदे ही बोलण जोगे कोनी होए, उस ऊपर कड़ तो पर काट लिए। उस ऊपर ने तो डर ले। कड़ तो पर काट लिए रे। ऊपर ने तो डर ले तू बेटा। कड़ तो पर काट लिए रे। कड़ तो पर काट लिए रे। कड़ तो पर काट लिए रे। तू ही बोलेगा, हैं? बुढ़ाएड़े, तेरे पे अपनी जिंदगी कोन जी जांदी। बुढ़ापा पेंशन बंधी है, कोए दिन ले ले, 3200 रुपये हो रही है। साला कुत्तेड़े, म्हारी भाण बेटी नहीं रहेगा, अरे म्हारे मारण चालेगा, वो कुतरू मारेगा के काला भूंड है, हैं? उस तै तो ना लंबे और सुथरे जूते पा रहा मैं। हट। चल भाई। अरे हटके रहिए तू, अरे करिए बात। अरे का थाना में ना तेरा पट्टे नहीं मरवाए ना, देख लिए। ओड़ा पड़ा पड़ा कौन मनु कहेगा, "आन मिलो सजना, कब मिलोगे, हैं? कब मिलोगे नी?" फिर सजना आएगा तेरे ते मिलण खातर, उसका धोरे बैठ के हुक्का पिए। गंदे। देखा, गलती तेरी और इसे के ऊपर थोप दी साला। और कई दिन हो गए थे मारी, उजली चाल थी थेलियां में। इब बोले ना गा ना फिर, दूर ते ही सदगी। बोया भी ना जामे। गरीब आदमी का कोई जीना नहीं रहा, ना कोई इज्जत रह गई। देख ले, इसने कहा कर जवानी का गुरूर, our new कोन बेरा। तन बुढ़ा पा ठाया है, बराबर ये बठावर तो बेरा पटर। राजेश, ये तो बेशरम है, तन्ने तेरी औलाद इसे संस्कार थोड़ी दे रखे हैं। शुक्र है, को गाम का और कोनी आड़े। देख ले रे, और देख ले तो के और, क्योंकि इस तरह तो भगवान भी डरे है। इन्हें कौन ठावे, वो भी अच्छे आदमी ने लेके जाए जिसकी उसने जरूरत हो है। कोई बात नहीं बेटा, अगर उस भगवान ने बेरा पट गया ना, आज तन्ने एक ये स्वाभिमान हो मर्द आदमी का, उस ताज का ठोकर मारी बेटा। अगर उसकी लाठी जिस दिन तेरे पड़ेगी ना, उस दिन तने एक बार भी न्यू कोनी कहण दे अपनी सफाई में कि मैंने यो काम इस बात खातर करया था, क्योंकि जब वो मारे है ना, आवाज कोनी हो बेटा, दर्द बहुत हो, दर्द बहुत हो। आड़े बैठे हो तुम? और मैं सारा टोह आई, मन्ने तो ये गेट खुले दिखे जब आई हूँ। ना, कुछ ना, बस मैं नुए बैठा था। बोल। फिर नू आंख्यां में पानी लाए तो के काम चल जाएगा? मैं नू सोचूं हूँ कि मेरा बरगी औलाद भी हो सके है किसे का, जो अपना बाप खातर कुछ नहीं कर सकता। कर तो आपां बहुत कुछ सकां हां, बस हालातां ने कमजोर बना राखे हैं। इतने माड़े हालात भी नहीं होने चाहिए किसी के, जो अपने माँ बाप खातर किमे ना कर सके। तो इब थम नू बताओ ने, और मैं तो नू कहूँ हूँ, पंचायत में ये सारी चीज बताओ, दोबारा करवाओ के तो। नू ये बाबू नू बेचारा रोंदा थोड़ी देख्या जागा। वो बेचारा एकला नू ही पड़्या है, ना किसे तै बोलदा, ना चालदा, ना कुछ खांदा पींदा। पंचायत आले के कर लेंगे? नू बेरा ना कितने बेशरम हैं। पिछली बार भी तन्ने देख्या होगा, जब तुमने पंचायतिया की कोन रखी। इब जो और कुछ करांगे तो दूसरा केस लाग जाएगा, पहले तो निमड़दे कोनी। मैं चुपे नू बैठ्या हूँ, अगर दोबारा किमे इसी हरकत कर दी ना, करण ने मैं भी बहुत कुछ कर सकूँ हूँ, लेकिन करदे नहीं, सोचना पड़ा है। उनकी तो बस जुबान चालेगी, के बेरा के का के आलम लगाओगे। कोनी स्याणा, के तो इंसान धोरै बहुत घणा रुपया होणा चाहिए, अर के इंसान कति बेशरम होणा चाहिए। इस दुनिया में जब ए जिया जा सकै है। हाँ मधु, बात तो तू ठीक ए कहवै है। फिर तन्नै एक बात और बताऊं, मेरा भी उस घर में जाण का जी कोनी करदा। कुकर चल्या जाऊं रै, वो बाबू रोंदा देख्या जा है के, जिसनै अपणे खातर इतना कुछ कर राख्या है। एक बात बताऊं मैं थमनै? उरै तो थम रोई जाओ एकले बैठे, उड़ै बाबू रोई जागा। अर जै थारे दोनों म्ह तै भी किसे का किमे हो गया ना, फिर मेरा किमे ना है, दुनिया का दाऊं घी गल जागा। कम तै कम मेरे बारे में ही सोच ल्यो, बाबू नै अकेला ना छोड़ो। अर उनकै आगै थोड़ी हिम्मत राखो। कुकर राखूं यार हिम्मत? हिम्मत राखणी पड़ेगी। देख ल्यूं बाबू नै नू रोंदा, बिना पगड़ी के, जो सर का ताज होया करदा उसका। हालात ठीक कोनी, पर एक टेम इसा होगा जब सब ठीक हो जाएगा। चलो इब। ठीक सै, चल। घर आया था बाबू। चल। आ जाओ। बाबू। उरै गर्मी में क्या खातर बैठ्या है? ना पंखा चला रे। बाबू, के बात है? बाबू, नू मत करा, देख। बाबू, संभालो अपने आप नै। मन्नै बेरा है, तेरे भीतर लब के बीत री है। फेर हालात इसे हैं। क्यों अपणे हालात इसे बेटा? क्यों? आपां गरीब सां बाबू यहाँ पे। हाँ, बस यही बात है। अर तू गरीब भी होके पिटण खातर हर जगह। गरीब नै बोलण का हक कोनी होया करता। हाँ, सही कहा बेटा। बस वो लोगां की सुण सकै है, जवाब कोनी दे सकता उन्नै। तो मैं सुण भी ल्यूं, मैं सारे काम करे थे। अरे मन्नै कोई बदतमीजी थोड़ी करी थी, किसे नै गलत थोड़ी बोल्या था। जिसनै घमंड हो जा ना बाबू, उसकी जुबान बहुत ऊंचे बोल बोल्या करै। हाँ, सही कहा बेटा। अर वो घमंड उनका बहुत बड़ा है। फेर टेम हर एक का आया करै। चिंता ना करै बाबू, एक टेम इसा भी आओगा जद अपणे गेल्यां इंसाफ होगा अर वे खड़े खड़े देखेंगे, पर कुछ कर नहीं सकेंगे। बेटा, मन्नै लागै ढंग इतणे मैं बचूं ही कोनी गा, क्योंकि वो टाइम देखण ए कोनी पाऊंगा। मन्नै दिखण लग गया, जिस आदमी की जो पगड़ी हो नै, जो एक ताज हो है, अर यो सिर पर जिस टाइम रख्या जा है नै, तो जो जिम्मेवारियां का बोझ उसके ऊपर पड़े है, उसका बाप छोड़ के जा है, और उसके बेटे कोनी दिसवांदी, और कोई दूसरा ठोकर मार जा नै, तो बेटा, उसका कोई जीणा कोनी होता, कोई जीणा कोनी होता बेटा। बाबू, इस बात नै घणी दिमाग में ना बिठाओ। अर इसा कुछ कोनी होया। नू बताओ, जै थारै ठोकर लाग ज्या अर पगड़ी नीचे पड़ ज्या, के उस बात नै भी दिल तै लगा के बैठ जाओगे? मन्नै किमे दिल तै कोनी लगाया बेटी, अर ना मैं दिल तै लगा सकदा। बाबू, जै आप नू हिम्मत हार जाओगे ना, तो म्हारा कौण है फिर? हमनै कौण संभालेगा? बेटी, चिंता तो या खाण लाग रही है। तो तू क्यों सोच करै है बाबू? इबे हम सां नी। बेटा। तन्नै क्यां की सोच करण की जरूरत कोनी। जब हमनै तेरे पे भरोसा रहा बाबू, फिर इतना क्यां तै सोचो हो थम? बेटा, एक बात कहूँ, थम इन दोनों नै कहूँ, इसी कोई बात नहीं सोचेगा। देख, अगर उसका घर न्याय होगा ना, तो जरूर होगा। भगवान का घर देर सै, अंधेर कोनी बेटा। देख, मेरे कोए पांच छह कोनी, मेरे एक सै तू, ठीक? पीली मत लाइए। एक्शन। के उस बात नै भी दिल पे लगा के बैठ जाओगे? ना बेटी, मैं कोई बात दिल पे कोनी लगांदा। बस मैं सिर्फ इस चीज नै देखे जाऊँ हूँ कि मेरा बेटा है ना, कोई मेरे चक्कर में गलत कदम ना ठा ले। बाबू, मैं कोई गलत कदम कोनी ठांदा, बस मन्नै सोच है तो तेरी, और किसे तै मन्नै कोई मतलब कोनी। तो अरे बाबू, नू बताओ, दुनिया का काम है कहण का, उनने कहण दो। हमने रहा थार पर भरोसा, हमने बेरा है म्हारा बाबू कदे कोई गलत काम ना कर सकता, फिर इतना क्यों सोचो हो थम? ना बेटी, मैं किमे कोनी सोचता। बाबू, काल ने थारे किमे हो गया ने, फिर हम क्यां जोगे ना रवांगे, म्हारा कोई कोनी इस दुनिया में। ना बेटा, मेरे किमे कोनी होगा, मैं आड़े हूँ थारे कने। बाबू, तू राजी रहोगा ना, तन्ने देख के म्हां भी न्यूए खुश हो जांगे। बेटा, मैं राजी हूँ, बस थोड़ा हूँ जी सा भरया। कित राजी हो बाबू, ना तो चाय पीण दे, ना पाणी की घूंट लेण दे, ना रोटी खाण दे। दिन में तो कै बार होक्का भरवा लिया करदे, ना होक्का की कहण दे। हमने के बेरा कोनी? अच्छा बेटा, जो होगी ना, उसने थूक दिए तू, अर मैं ताऊ साहब धोरै जाऊंगा। मधु, बेटा, एक कप चाय बना दे मेरी खातर, थारी बना ली दो कप, ठीक सै, बढ़िया सी बना दे, अदरक गेर की। अर तू किसी बात की चिंता ना करिए, ठीक सै ना? कदे न्यू सोचा बाबू न्यू, ना, मेरे किमे कोनी रहा बेटा, थोड़ा एक तो सिर दुखण लग गया था, बस जी थोड़ा, अर तेरी दादी याद आ गई थी मेरे, और कोई बात को। ठीक सै बाबू, बनाऊंगी। अर पाणी भी घालूंगा आप खातर, नहा लियो। ठीक सै बेटा, जा तू भी कर ले आराम, और घणा ना सोचा कर। बाबू, सोचै तो तू है, मैं थोड़ी ना सोचूं हूँ। अरे मैं भी बावला हो गया था, मेरे भी मेरी माँ याद कोनी आवै, जिस तरह तेरे तेरी माँ याद आ जा। बस रहण दे बाबू, इतना ही बालक कोनी रह्या, तू मन्ने चला देगा, समझूं मैं सारी। बूढ़ा का तो सही है, सही इंजन बांध है प्रदीप। बाबू, थ्री फेस की मोटर पट्टा चढ़ा रखा है। हाँ। पट्टापट, पट्टापट, पट्टापट। गुलगुला बरगा पाछा हो जाए भागवान। किड़ी मुंह दिखाण जोगा नहीं रहा। डूब के मरण का लेखा। असल में छोटे को छोड़ दिया तो आंधे मरेगा। हाँ। तो अपने सिर पे धर के नाचेगा। एक बात बताऊं के तमने, वा सुनोगे ना, तो हंस हंस के थारा पेट पाट जाएगा। अरे बेटे, इसी के बात सै? फिर वार ना करे, तोळा बता। गात ना डांट ले बाबू, बताण लाग रहा हूँ। जूं जूं पट्टे पड़े थे ना, आपणी माँ ने याद करे था, बोली ही ने। माँ तेरे वर्गी काले गिट्ट्यां आली वा थी, वा भी सदा न्यूए मार खाया करदी। अर इब नंबर लग गया तेरा। माँ बेटा, तन्ने उठण बैठण जोगा नहीं छोड़ांगे। कूद कूद के पड़्या करेगा तू, हवा का झोंका तै भी। अरे बाबू, पट्टे तो राजेश के पड़न लाग रहे थे। अर कापणी गाम आले छूट रही है। गाल में जब लिकड़्या नी मोटरसाइकिल लेके, सूरजा खड़्या था बारणा के। वो के बोल्या? गदड़ तो नहीं जा बड़्या। अर तोड़ तोड़ बेचारा का पांच चढ़ गया। हाँ, गधा लागी ठोडी जाएगी ना। मखा बुड्ढे, हाँ। वो तो उड़ै जा रहा जो सा जा ही रहा है। हाँ। तू अड़े ही क्यों मरे है? हम तो हमने किम्मे कहंदे नहीं, बच के रहियो। भय बैठ गया लोगां के। भय? हाँ। आध्या के तो आज रोटी भी हजम कोनी होवे, दस्त लाग रहे कईयां के। आ कदे जो पंचायत में बैठे तेरे छाती चौड़ी करके न्यू कर, नू हर नू है। हाँ, कदे थारा भी लंबर आ जाए। और घणा मोटा डर सरपंच का है, फोन आया था। हैं। बोला, "भाई, कोई दिक्कत नहीं है, मेरी बुआ का छोरा है ना, हैं। और सच्चो है।" अच्छा। और उससे बात करी थी मैंने, बढ़िया तैश देगा इसने। मैं बोल्या, "तेरी बुआ का छोरा है ना, म्हारे पीछे चाय पीण लाग रहा, म्हारे धोरै बैठ के।" हाँ। घणा स्याणा ना बणे, नंबर तेरा भी लावांगे वहाँ। बाकी है ना, हाँ, हाँ। ये जो काम नहीं होया है, हाँ। इस तै गुलाब परिवार का पूरा खौफ हो गया गांव वाला के। और? पंगा लेंदे हाण भी सौ बार सोचेंगे। कदे कदे राजेश आली ना बन जा थारा में। अरे एक पंगा और बता दूं हूँ। हाँ। जो गांव के बाहर की फिरनी बनन ला रही है, अच्छा। उस फिरनी में 35% घोटाला है और अगला ने प्रूफ देने ने तैयार है। तो अच्छा। गला ही सरपंच भी का। सरपंच का भी ला दे, के आरटीआई लग गया करे, के लग गया करे रे? तो बेटा क्यों चिंता करे? तेरा बाबू तने कुचा में बस दे टांग अड़ा करे। जिदे तो। माँ, इतने दिनां में आज मेरे गेटवे के नीचे सही रोटी उतरेंगी। रोटी के, आज तो हलवा बना ले माँ। हलवा भी कती न्यू गप्पड़ देने नीचे जागा आज तो मेरे। जो पड़िया में तो उतरिया रे, बेइज्जती हो जाएगी मेरी। बाबू, 24 घंटे खाण पीण पर लागे रहो। मैं भाई, कहूँ, लोगां के ना कालजे में, मन में, आँख्या में डर बिठा दो। जबान खोल देनी भी है ना, सौ बार न्यू सोचे कि एक वहाँ कदे घणी अच्छी कही जावे तो खुशी खुशी में थप्पड़ लाग जा, और जे घणी भूंडली कह दी तो पट्टे पड़े थाना में। भाई, अपनी दिवाली मन रही आज, मीठा तो बनना चाहिए। हाँ, कोई बात नहीं, लेकिन बड़े स्याणा माणस ने एक बात कही है कि घणी खुशी आ जाए ना तो आदमी ने घणी काख नहीं फुलानी चाहिए। ना, ना, भुंडा मुंह करके दवा खा लेंगे हम तो, माँ जा बना ले। खावांगे जरूर, खुशी का मौका है। और ठीक है? तो निकम्मा है, हाँ। इसको मन्ने बेरा है। और ब्रेड का हलवा बनाइए। बस करो ना बेटी, सारे की पसंद का मन्ने बेरा है। हाँ, के टूर है? आए माँ, वो सुरेंद्र की बहू आ रही थी काल सांझ ने, वा के कह थी? कहण ने के कह थी, पीसे मांगे थी, हैं? ले जाएंगी जद और मुंह, देण आऊंगी जद और मुंह, हैं? फिर नू कह देंगी, "ईब कोनी," फेर देंगी, मैं तो नाट गई माँ। आदत खराब है, नाट जाया कर, मत दिया कर। नाट गई मैं तो। ठीक करया वा नाट गई तो। माँ, या क्यूकर राह भूल गई आज? या किसी चाली आवे है? के बेरा, मुंह तो उरा ने ठा री है। सब्जी बना दी थी माँ? चाची राम राम। थारे वर्गां किसी राम राम। चाची, मैं तेरा हाथ जोड़ के विनती करूँ हूँ। क्या खातर? मेरे बाबू ने जेल ते काढ दो। म्हारा घर उजड़ जाएगा चाची, जिंदे जी मर जावांगे हम, क्यां जोगे नहीं रवांगे। थारे घर में है के उजड़न ने? काजल, इतनी बड़ी बात नहीं कहा करें, तू भी एक छोरी है, तू भी कल ने ब्याही जागी। हाँ, फिर या माँ फिर उजड़ जाएंगे तो पहली सोचना था ना, इब तो बहुत देर होगी। माँ, पहला तो ऊपर ने मुंह करके चाले थे। काजल। क्या करे ना, ऊपर ने थूक्या होड़ा मुंह पे पड़या करे, पड़ गया ना। काजल, सारे की तरफ ते मैं माफी मांगू तेरे ते। क्यों? तेरा के खोट सै? और तू खोट करेगी, उदन तन्ने भी ओड़े बिठा देंगे। हाँ चाची, इंसानियत के नाते मेरे बाबू ने जेल ते बाहर काढ दो। वो बेचारा उड़े किमे सोच जाएगा, और जो उसने किमे कर लिया ने, हम मारे जावांगे चाची। म्हारी ओड़ तै चाहे तम सारा टाबर मर जाओ और तड़के मरदे आज मर जाओ, हमने के लेना देना है? माँ या बेशरम सै, या न्यू कोन्या माने, या किमे ले दे के मानेगी? और धक्के मरवाओगी अपने आप के, न्यू दिखाओगी गाम राम ने, अक वो तो बिठवा दिया जेल में और मेरे और धक्के मारे हैं ना। म्हारे घर में तू लेण के आ रही है बेबे? काजल, देख, तन्ने सारा बेरा है, किसकी गलती थी और किसकी नहीं। फिर भी तन्ने बाबू पे इतने इल्जाम लगा दिए, झूठे केस लगवा दिए, और रही खही कसर तमने ही पूरी कर दी, वो जेल में भेज दिया। के कही? इबे भी मन्ने गलत ठहराण लाग रही है। मैं न्यू बताऊं हूँ, एक बार तेरे सुसरे ने कही थी पंचायत में, बैठा ना जेल में, खाण लाग रहे ना हवा। चुप रह के ना अपने घर कानी हो ले, ना गिरड़ती जाओगी। मेरी बात सुना के? मुंह कित लागे है, दांत कित लागे हैं। और गाम में रहना चाहो ना, तो चुपचाप रह करो, नहीं इस गाम में ते भी कढवा देंगे। चाची, एक बार फेर सोच लो, थारा तो किम्मे कोनी बिगड़ेगा, पर म्हारी दुनिया उजड़ जाएगी, खत्म हो जाएगा हमारा सब कुछ। हाथ जोड़ूं चाची मैं तेरे आगे। काजल। ओहो, चोट लग गई तेरे? धक्का मार दिया मन्ने? तेरा सुसरा भी जा रहा है, घर उजड़ गया थारा, हैं? या जितनी जुबान है ना, काट के ना और उरे लगा दी जागी, समझ गई? घर देख ले कित है, ना वो भी टूटती हाण वार नहीं लगेगी। तेरा खसम है ना घर ने, वो भी उड़े जा लेगा। काजल, ऊपर आले ते डर ल्यो तुम। उसकी लाठी में आवाज कोनी, पर असर इसा करेगी, सब कुछ तहस नहस हो जाएगा थारा। याद राखियो मेरी या बात। ए तू जा, यो ऊपरला भी अमीरां का साथ देवे है, यो कदी नी देख्या करता थारे बरगे नीच आदमियां कानी। ऊपर आला म्हारे ते ऊपर है के? अरे इसे इसे की जगह ओड़े होया करे है।